आज 28 में एतवार कर दिन में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर ओर से माल बाजार खंड अंतर्गत बेतबाड़ी चाय बागान के लेके एगो संगठन कर चर्चा करल गेलक, जेकर में चाय बागान में रहे वाला आदमी मन कर जमीन कर अधिकार पावे कर विषय के लेके भी, इकर साथ ही संगठन के विस्तार और मजबूती करे कर लागिन भी, इस सभी विषय के लेके भी संगठन में चर्चा करल गेलक। आज कर ई मीटिंग में यूबीसीएसएस कर्मठ सदस्य अमर कुजूर, संगठन कर अध्यक्ष क्रिश्चियन खड़िया, जनरल सेक्रेटरी विकास उराव, असिस्टेंट सेक्रेटरी आनंद टोप्पो और भी अन्य सदस्यगण उपस्थित रहे। देखो पूरा रिपोर्ट। अपना अधिकार, अरे अपना जमीन, अपना अधिकार। अरे खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है। अरे खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है। हम एक विषय हमने कर रहे हैं जो हमार बगान के लेके जितने भी अलग मांग दाबी के लेके और जितना भी हमारा बगान में बसोबास करे के वाला जो परेशानी है में जितना भी दिक्कत आए और हमार आदिवासी मन के जितना भी बगान में बसोबास करे ला, अन्य जाति भी बसोबास भी करें बगान के और बगान के जितना भी समस्या के लेके हमने आई दिक्कत है हमें बगान लेके, जितना भी समस्या लेके और हमार जो बगान में रहे वाला जो परेशानी में आए और आज नहीं जानन कि हमार समस्या क्या है, कि गांव में जितना भी परेशानी है, जैसे कि वो मैंने बुझे की सही कि हमने कौन कौन रास्ता में जाते और हमारे जीवन शैली का होते बगान के लेके। तो आज मन के जागरूक करे का रही का जागरूक करे से का होल कि मैंने एक एक दिन उजागर होबेन, अपने अधिकार के बारे में जानबेन और जब तक अपना अधिकार के बारे में जानबेन उमन तब तक आंदोलन नहीं, जब तक आंदोलन नहीं निकले सरकार कुछ दे ही नहीं उमन के। उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के द्वारा आज मीटिंग रखल जाए रहे, तो आज जितना भी बहुत खुश लगला। आज उत्तर बंगाल कर अगुआ मने जितना भी अहम समाज सेवी मने आज के बेतबाड़ी चाय बागान में सहयोग कर लेन, आज समाज के उठाए के लेकिन हमारे बगान के जो परेशानी मन के साथ देवे के लेकिन और हमनी के जितना भी बगान में बसोबास करे रहे रहे के ले हमने युवा व्यक्ति मन के जागरूक कर लेन और सहयोगिता कर लेन और उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के युवा मने मोके साथ दिलन, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद। हमारा नाम अमर कुजूर, बेतबाड़ी पहली डिवीजन के रहे चला बेतबाड़ी।